तो चुपचाप वीडियो बनाएंगे, वीडियो बनाएंगे। ए भौजी मोरो बनौती बन। कोरोना मदद करथे और अगर कुछ भी करथे, तेमा त फेमस होथे। एक आता टिकटॉक में वीडियो बनाथे, साले सोझे पूरा टाइम पास फालतू। भैया चल, ओती चलो, काकरो दूसरा के मदद करो। हाँ, तब ओमा फेमस होथे, ठीक है? हाँ, चल। रुक, रुक, रुक। वो देखो, दो, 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 दो। वो दे लइका मन खेलत हे, दो। दो, दो, दो। ओ मन के मदद करबो, हाँ। ठीक है? अउ ना, ओ मन के मदद करे के बाद ओकर वीडियो बनाबो, मतलब तब मन वायरल हो जाबो। हाँ। ठीक है? हाँ। चल। ए, ए, एती आओ, एती आओ, एती आओ, एती आओ, एती आओ। चल, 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 चल। हाँ, एती देखा, एती, एती, एती देखा, एती। हाँ, ए दे। हाँ, हो गया, हो गया, हो गया, हो गया। अरे, वीडियो बना दे रहे। त का लूट ले, फिर तो का मतलब बोल दे के? अरे, अगले चार वीडियो में कमाएंगे। पूरा जोजवा हंसता है बे। मैं कहा तो बेचारा मस्त गरीब मन के मदद करत रे, फेमस हो जाबो कहत रहे, त तो पूरा जोजवा साले। चल हटा। रुक, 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 रुक। देख, देख, देख। ना देते फिर कोनो मजदूर आथे कोरोना में, है, ते मन के मतलब ना देते फिर हमन कुछ मदद करी, ते मन कुछ मिलही। त कहाँ कति बर मिलही मजदूर? अरे, अतका ना देते मतलब कोनो रोड ले आथे, कोनो मतलब अउ कोनो ले आथे, वो मन के मदद करो, तब हमन ला कुछ फायदा मिलही। होता है, हम तब टिकटॉक बना के वो कर, अइसने में कुछ नहीं है, समझे? त फिर ना चल चली, अउ ना तो फिर कोनो मजदूर मन के तो फिर कोनो कुछ मदद करबो, त फिर हमन ला पुण्य मिलही, समझे? चल चली मजदूर मतलब ओतका का रोड में आथे, वो मन करा चली, अउ ना तो फिर वो मन ला मदद करी, ठीक है? फिर बात भी ना, ये देव में लगे, ये तक टिकटॉक बनाथे, टिकटॉक लगे में कुछ नहीं समझे, टिकटॉक सिर्फ तोर जिंदगी बर्बाद करी, अउ कुछ नहीं होय, समझे? तेकर ले टिकटॉक ला छोड़, अउ नहीं तो फिर जो आथे मजदूर ते मन के मदद करबो, अउ नहीं तो फिर मदद करे के बाद वो मन ला मस्त फिर वो मन खुश, हम मन खुश, ठीक है? चल चली ओती मजदूर आथे ते मन के मदद करबो। मस्त एला सामान ले ले, हाँ, ठीक है, मतलब एती जो ओना मजदूर मिलही, हाँ। ते मन ला देबो, समझे? हाँ। त मतलब ओ मन ला देबो, मतलब तो कुछ हमन ला पुण्य मिलही। बस। वो टिकटॉक बनात हस तनी, पोट चंदोल बनात हस, हाँ। टिकटॉक बनात हस तैं, समझे? अइसने, हाँ। करबे तो कुछ फायदा है। तेरे का यार तेरे मार। अरे यार, का करबे, जे लड़की ला पाए बा, एक ठा पेड़ मतलब मैं मन्नत मांगे गए रहे, समझे? अब वो मन्नत मांगे गए अउ पेड़ मतलब ओने जैसे ही धागा बांधे अउ ओमा धागा बांध के जैसे घर आए, साला हवा करन तो फिर ओने पूरा पेड़ उखड़ के फेंका गे। गए, लड़कियों गए, पेड़ों गए, समझे? अरे भारी बड़े पनौती से यार। कैसे है? तो देख तो वो पेड़ इतना दिन सही सलामत दिख जाता हूँ, मैं धागा बांधे देख पेड़े नहीं होंगे। जी लागथे भी उसने मोला अपन आप ऊपर ना मोल बहुत तो होथे समझे, लेकिन काय करबे। वो दे मजदूर जात हे यार। ओ भैया। ओ भैया। चलो तो देख मजदूर मिल गए। रुक भैया। वो मजदूर भैया देबो मस्त सामान। हाँ। देखबे तहूँ हाय जी कही। हाँ। तहाँ फिर मस्त लागी यार। ये तो भूख प्यास लागत हे। हाँ भाई, दे दे, दे भाई, दे दे। ले भाई, पानी, मस्त पानी, ऐसा मजदूर मिले हे गा। खा ठीक है, लिया, ये दे। एला मस्त तक तो मेरे बैठ जाबे, खा लेबे, पी लेबे, तहाँ फिर चल देबे। ठीक है। अब भाई, तैं अपन चप्पल दे दे यार। मैं मनी दो, मनी दो। तैं अपन चप्पल दे दे। मनी दो। तैं दे दे ना चप्पल ला। अरे चल यार, मंगनी के चप्पल है भाई रे, मैं ये उल्टा को अगर मैं दे दूँ तो फिर ओना जेकर मैं चप्पल मांग के लाऊँ तो मोर करम ठठारी, दे दे चप्पल रे। नहीं भाई, मनी दो। एती, एती। ए, ओना गरीब मजदूर है, समझे? ओला त अपन चप्पल दे देबे, ओना खाली पैर है, अउ कभू पहिन के ओला अपन चप्पल दे देबे, अउ पहिन के जाही त मस्त तोला आशीर्वाद दी, समझे? तहाँ तोकरा चप्पल, तोकरा ओना सोना के जूता आही, समझे? जेला त ऐसे ऐसे छपक छपक के पहिनबे त हवा में उड़ियात उड़ियात जाबे। अतका ताकत है ओकरे मा, आशीर्वाद मा, समझे? वही मैं कहा तो दे देते हैं ओला ते अपन चप्पल ला, समझे? अपन चप्पल ले भैया, ले, ले। दे भाई चप्पल दे। हाँ, ले भाई चप्पल दे। ए होथे मदद, ठीक है? चल। ए, हाँ, एक ताली बजा भैया, अच्छा भैया। तो कौन से साल ले आथे भैया रेंगत? मैं कहूँ साल नहीं यार, मैं अपन खेत ले आता हूँ, अपन घर। वो ना सारा देखनी मोला, अपन देखनी का बिस्कुट, बिस्कुट, चप्पल उप्पल सब ला देते हैं। तेरे चक्कर मेरे को भोंभरा टीप रहा है। आइंदा से मो करते हैं, उम्मीद मतलब है कि मैं ककरो दान करना चाहे, ककरो सहयोग करना। चल, जा, मैं जात हूँ घर।